नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। महू बढ़िया हों संगवारी हो। और संगवारी हो, आज मैं बनात हों बहुत दिन के बाद ब्लॉग, है ना। तो डेली तो टाइम नहीं मिल पाए संगवारी हो, डेली भी ब्लॉग मैं डाल नहीं पाओं, है ना। तो आप मन से मैं माफ़ी चाहत हों, नहीं डाल पाओं ओकर वजह से, है ना। तो संगवारी हो, आज छुट्टी हे, कर्मा जयंती मनात हे ता, कैलेंडर में नहीं देवा है छुट्टी संगवारी हो, लेकिन वास्तविक शासकीय छुट्टी हे, ऐसे करके छुट्टी हे हमर स्कूल के। और तो ठीक हे, मतलब छुट्टी हे ता आज मैं हा सोचेंव कि आज ब्लॉग बना लेथों बहुत दिन के बाद ऐसे करके। तो चलो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो पूरा अंतिम तक, स्किप बिल्कुल मत करो संगवारी हो, है ना। तो चलो आप मन वीडियो में बने रहो। मैं हा अपन माँ के साड़ी में अभी मोला लगाना हे, ये देखो मशीन, अउ एमे ये साड़ी में लगाना हे मोला अभी फॉल, है ना। तो संगवारी हो, आप मन कंटिन्यू वीडियो में बने। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कैसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, अउ महू बढ़िया हों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के मैं बहुत दिन के बाद ब्लॉग बनात हों, तो आप मन ला कुछ दिखाना चाहत हों। आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो, वीडियो ला बिल्कुल स्किप मत करहू, है ना। ये देख सकथो, हमर गांव में आहे घोड़ा, घोड़ा ना, हमारे घोड़ी हरे, घोड़ी हरे संगवारी हो। ये दे हमर घर के पास में, इधर देखो, इधर घर हे, ओ दे हमर घर के पास में ही हे। देखो, एकर पूछी मस्त दिखत ना, मस्त दिखत ना। ओ संगवारी हो, जावत हावे, जावत हावे उधर। ये शायद भटक गे, का करे पता नहीं संगवारी हो, लेकिन नहीं, मस्त देख सकथो। ये देखो, चरत हावे, ये देखो। खुशी लगत संगवारी हो, मतलब देख के। मैं नज़दीक तो जा नहीं पात हों, लेकिन मोला न देख के फोटो खींचे में कर बहुत मज़ा आथे। मतलब हमन ना फर्स्ट बार, मतलब ये दे, हाँ, मस्त दिखत हे। ये देखो संगवारी हो, मस्त एक नंबर चरत हवे। देख तो, तोले एक ठन बात पूछों। एकर हमर घर कर एक घोड़िया हे, देखे हस? ए रहा, देख के बोल ना ता। हाँ। घोड़िया हे, देखे हस? कैसे लगत तोला, देखे हस ता? हम अगर रखबो। हम अगर रखबो? बांधबो? कोन हा? कोन हा? ओ कोन हरे? ओ दे संगवारी हो। रखबो? रखबो कथे का घोड़ी ला, कैसे करबो? एकर गोबर ला नहीं बीने सकत हो तो कहाँ कर? ए दे, त ये सेवा जतन करी ना। ना हो? चिकन चिकन सेवा जतन करबे नी? कैसे दिखत साफ? ए मस्त दिखत। संगवारी हो, हमन मन के काम बूता चलत हे। देखो, सांझ कुन के, मतलब शाम कुन के रंधना गन्ना। ये देखो, सब्जी के लिए अभी लहसुन सुधारत हन संगवारी हो, देख सकथो ये दे, है ना। अउ आज हमर घर बनात हे स्पेशल सब्जी। अउ कोन बनात हे, चलो आप मन ला दिखात हों मेहा। आप मन ह स्किप मत करहू वीडियो ला, पूरा अंतिम तक देखहू, है ना। संगवारी हो, वहाँ दे जो दिखत हावे वही बनात हेबे हमर घर आज स्पेशल सब्जी। तो संगवारी हो, आप मन ला एक ठन बात बताना चाहत हों। आप मन कमेंट में बताहू कि मतलब मोर वीडियो कहाँ कहाँ तक जाथे अउ कोन कोन गांव के मन हा देखथो मोर वीडियो ला। जे दीदी भैया मन देखथो, ओमन कमेंट करके बताहू कि हमन ए गांव के हरन, ऐसे करके, है ना, त मोला भी पता चल सके कि मतलब मोर ब्लॉग वीडियो ला कहाँ तक, मतलब कहाँ कहाँ तक मन देखथे, कहाँ कहाँ, मतलब कोन कोन गांव तक पहुँच गए, है ना। तो मतलब मतलब जानहू त संगवारी हो बहुत ज़्यादा खुशी होही, इसलिए मैं मतलब पूछत हूँ कि आप मन बताहू कोन कोन देखथो मोर ब्लॉग ला, एकदम गाँव के नाम ला बताहू, ठीक है? जाना चाहत हस? हाँ। हमर ब्लॉग वीडियो कोन कोन देखथे ते मन बताहू का तो। बताहू तुमन। मतलब कोन कोन गांव तक देखथो ते मन, है नी? त जानना चाहत हन संगवारी हो कि हमर ब्लॉग वीडियो ला कोन कोन देखथो तेला, है ना? मस्त गांव के नाम ला लिख के पूरा कमेंट करहू, तहन हमन ला पता चल जाही कि कोन कोन देखथे ते, तहन हमन ला खुशी होही बहुत ज्यादा, है ना? नहीं सोहूँ सीधा। ए संगवारी हो, मैं हा अभी छीलत हूँ लहसुन, ये देख सकथो, सब्जी बर। देखो, ये मार्केट करके नगा, ये देखो, एक करेट लात हे हमर घर टमाटर, अउ ए डहन हे धनिया, धनिया तको पीसना हे, पेस्ट बनाबो नी गा, पेस्ट बनाबो। माँ हाँ। देखो, ये दे। अउ जाबे करेट ला अमराय ला। काकर हरे? अरे, ए ह टुकनी बचे रहिस का? हाँ, बचे त रहिस गा। देहत नहीं रहत कोन जनी। ए देखो संगवारी हो, धनिया कितना हरा हरा मस्त दिखत हावे, मस्त एक नंबर। टमाटर कैसे किलो हे? वो क्रेट के कीमत ले। करेट के? त कैसे किलो हे ते नहीं जानस? 10-20 रुपये मिलथे का? हो, देख सकथो, ए खात हे। का खात हस ओ? Ice cream. Ice cream. हो, मैं खात हूँ, देखो, आइसक्रीम। हमर गांव का आज बाजार हरे, त मैं खात हूँ, देखो, आइसक्रीम। अउ माँ ओदे पीछू डाहन तको खात माँ हा, अउ महूँ खात हूँ। अउ भाभी हा अभी नहीं खाऊँ बोलिसे, ओ हा आइसक्रीम ला, ओ नड्डा ला खाऊँ बोलिसे, त ओ देखो, ओकर पीछू में नड्डा माढ़े, ओ नड्डा ला खाही। अउ मैं हा खात हूँ आइसक्रीम। पहले ना संगवारी हो, जो व्हाइट वाला क्रीम आय ना, तो वो अच्छा लगे माँ, लगे ना? ए हा ना बहुत बेकार लगथे, लेकिन वाह, मैं नहीं देऊँ। संगवारी हो, मिले ते कोन छोड़े, है नहीं? तो काबर खात हस, देखत हे, दे खवैया हे, दे। मिले त खा लेथों संगवारी हो, लेकिन वो जो अच्छा लगे ना, वो व्हाइट वाला क्रीम ते मस्त लगे। जब मैं छोटे रहूँ त खात रहूँ ओला, ते हा।